जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना पुथी एरोत पुरखर गही तिंका ख़ीरी अरा बुझुर नखरना पुथी रई इय्या। कुँड़ुख़ लोक कत्थाएँ रई, इदिन टूड़का रअदस भिक्खु तिर्कीस। तो ई पुथी ता नाम इन्ना ख़ीरी एरोत, ख़ीरी नामे रई खेरहा अरा लकड़ा। तो ई ख़ीरिन एन गा घोख नन्दन का नाम होरमत मेंजका रअदत आयो बाबर करी हनी छोटे नू सन्नी बेड़ा नू, काहे कि ई ख़ीरी ता अक्का ही दौ रई खेरहा अरा लकड़ा। या तो आयो बाबर करी मल भी मेंजका रअदर होते, तो इदिन एन्ने हूँ मेंजका रअदर होते, हिन्दी नू एसकानुम टूड़का रहचा अस्ते कुना मेंजका रअदर होते जलूरे। ई एन्ने घोख नन्दन, पहें नाम ई ख़ीरिन इन्ना कुँड़ुख़ नू एरोत। ई नम्है लिए यानी एक्साइटेड की बात रई, मतलब कुँड़ुख़ नू भी ई ख़ीरिद रई। तो ई ख़ीरिन अगर सन्नी कुना तेंगोन तो खेरहा रअद रई, अरा लकड़ा रअद रई। मा इदिन तेंगा मा तेंगदन, इदिन नाम बचार किदी मा होत, काहे कि इद इंटरेस्टिंग रई और छोटा सा ख़ीरी रई। तो ओरे नन्दन इदिन ओन्टा अंज खंज कोहाँ पतला नू लकड़ा रआ लगिया। आद टोड़ंग गही राजा रहचा। अदिगे उज्जा गे नीतकी ओन्टा मला ओन्टा किंको मन्ना दिम चाड़ मना लगिया। मतलब अदिगे उज्जा गे ओन्टा मला ओन्टा जानवर गे मोख़ना दिम रहचा। रोजे रोजे, डेली डेली, उल्ला उल्ला। आद बेद्दा मोख़ा गे उरखा लगिया। आ बेरी नेकन एरो आरिनुम धरअर की मोख़ा चिआ लगिया। उन्दुल अदिगे खेरहा लम्भा गही तंग्यो तम्बर ख़क्खरर केरर। उन्दुल अदिगे खेरहा ओन्टा रहचा अदिगे तंग्यो तम्बर ख़क्खरर केरर। लड़का तंग्यो तम्बा इरबारिन धरचा दरा मोख़ा चिच्चा। तो लकड़ा एन्देर नंजा, ई ओन्टा खेरहा रहचा अदिगे लम्भा अदिगे तंग्यो तम्बरिन धरचा दरा मोख़ा चिच्चा। आ खेरहा के नाम रहचा लम्भा, अदिगे तंग्यो तम्बरिन धरचा दरा उन्दुल लकड़ा मोख़ा चिच्चा। ई ख़द्द लम्भा गे अकय दुख अरा सोग्गे मंजा। बस ई ख़द्द, खेरहा रहचा ओन्टा, अदिगे नाम रहचा लम्भा, अदिगे अकय दुख मंजा। ईद तंग्यो तम्बस गही बदला लकड़ा ती होआ गे घोखआ हेलरा। एन उन्दुल ना उन्दुल ईस गुस्ते बदला होओन, एन्ने आद घोखआ लगिया। खेरहा रहचा अदिगे नाम रहचा लम्भा, तो आद ही तंग्यो तम्बन लकड़ा धरआ की मोख़ा चिचकी रहचा। बस आद उन्दुल मला उन्दुल ई हनी इदी गुस्ते बदला होओन, एन्ने आद घोखआ लगिया। मुन्द एरदत, खेरहा ओंघोन पतलन्ता हुरमी किंकोन ओन गुसन ननर एड़ा दरा बाइसकी ओक्ताचा दरा बाचा। खेरहा होरमारिन एक बार हुरमी किंकोन, यानी जंगल ता हुरमी जानवरन एक गुसन बाइसकी नंजा, यानी मेखिया होरमारिन दरा ओक्ताचा। बाचा, ई लकड़ा गे नीतकी ओन्टा मला ओन्टा किंको चाही। मतलब लकड़ा रहचा, आ लकड़ा गे उल्ला उल्ला ओन्टा मला ओन्टा जानवर चाहिए दिम। किंको मने जानवर बाचकी रई इसन। होरमर नाम एल्चर की भोंगदत कुद्दत पतड़न ती कूटी उरखदत। ने इकला धरओत अदी गही ठार ठिकाना मल्ला। नाम एन्देर गे एन्ने मल ननोत, नाम पाली खट्टोत चिओत। इदिन आर होरमर दिम पत्ताचर। तो इबड़ा हनी जानवरर हनी बाहर कनर कि नाम इकला धरओत हनी लकड़ा गे हनी फेर नू कोई ठिकाना मल्ला। उन्दुल मना, उन्दुल नाम केतनो बोंगदत कुद्दत, लेकिन उन्दुल मना, उन्दुल ओन्टा ना ओन्टा नेकिम मा नेकिम धरदत दिम कदत। तो एन्देर गे महेंद्र नाम ओन्टा पाली हट्टदा चिदत कि इन्ना ई जानवर कालो, इन्ना ई किंको कालो, इन्ना ई किंको कालो, एन्ने बअर की बआ लगी खेरहा। आर भी इदी ही बतियन पत्ताचर होरमर हामी भरचर कि हाँ, ईद ठीके मनो एन्ने बअर की। आर पाली पाली लकड़ा गुसन अंड़सा लगियर। लकड़ा गे हूँ ईर गही नेवाई दव लग्गिया। तो पाली पाली इबड़र ओन्टा जानवर उल्ला उल्ला अदी गुसन लकड़ा गुसन काला लगिया, फिर लकड़ा धरअर की मोखा लगिया। लकड़ा गे भी इबड़र गही एन्ने सलाह विचार ठीक लग्गिया। आद अक्खा केरा कि अक्कु गा एंगा गे बेगर नलख नंजका तिम ओना मोखा गे ख़क्खरओ। मतलब लकड़ा द अक्खा केरा कि अब एंगा गा बिना नलख नंजका तिम ओना मोखा गे ख़क्खरओ। हुरमी किंकोर पाली पाली लकड़ा गुसन अंड़सा लगियर। आद अलखनुम पिटा मोखर की डेमडेमरआ उड़अर मांदा नू कालर निचोत खंदरआ लगिया। तो आद एन्देर नलिया इबड़न पूरा मोखा लगिया और आराम से कालर की तंग्है एड़पन मांदा नू काला की खंदरआ लगिया। मुन एरदत किंकोर बरआ लगियर औंगे लकड़ा गे कुद्दना बिद्दना मल मना लगिया। लकड़ा टोड़ंग नू कुद्दो होले ने हूँ मल एल्चा लगियर। आर निर्दंद कुद्दर कुद्दर बिद्दा मोखा हेल्लरर। एल्चना गही कत्था दिम मल रहचा। अबड़र कुद्दा कुद्दा मोखा ओना लगियर। लकड़ा करे हूँ एल्चना गही बातेम मल रहचा। काहे कि उल्ला उल्ला गा अदी गुसन ओन्टा हनी किंको काली दिम और धरआ की मोखी तो फिर एकदन हूँ गा धरओ मला तो एल्चना गही एन्दरा हूँ डर मल रहचा इबड़र भी और भी बाकी जे किंको रहचर अबड़र बिंदास जंगल नू कुद्दा कुद्दा मोखा ओना लगियर। उन्दुल खेरहा गही पाली मंजा। ईद लकड़ा गुसन काला गे मंदान ती उरखा दरा डेगनुम डेगनुम काला लगिया। तो उन्दुल एन्देर मंजा आ खेरहा गही पाली बरचा। तो ईद तंग्है मंदा ती उरखिया दरा डेगनुम डेगनुम काला लगिया हनी लकड़ा गही एड़पा। ओंघोन आद भोंगनुम काली मला तो थिरारर खंदरई। हनी खेरहा एन्देर ने थोड़ा सा बोंगनुम काली फिर काला के थोड़ा सा हंदरई ले हुई एन्ने ननई आद। आद जान बूझ के लकड़ा खिसबआ लगिया। आद जान बूझ के लकड़न खिसबआ लगिया, मतलब आद चाँड़े मल काला लगी, टाइम टेबल से मल काला लगी, 8 बजे मान के चला लकड़ा धन्नी तंग मंडी ठेवनी तो ईद देर नना की काली जान बूझ के। खिसारकन ती बुद्धि चाँड़े नलख मल ननी। तो नाम भी बतियन अख़दत कि नेकिन भी खिसारनर दगी, गुस्सा खेवा एन्दराम भी हन्नी फैसला झट के लेवनर और एन्ने भी आद गलत फैसला रहत रई। तो इदिन खेरहा अख़आ लगिया कि खिसारकन ते चाँड़े बुद्धि काम मल ननी। तो इसीलिए अदिन खिसवओन बअर की मेद एन्ने जानबूझ के देर नना की काला लगिया। एन्नेम बेचनुम नलनुम काला गे एका बग्गे समय लग्गिया। एन्नेम बेचते नलते केरा, अदी चलते ई खेरहा गे लकड़ा गही हन्नी एड़पा काते, उल्ला काते ढेर समय लग्गिया। ढेर बेड़ा नू कानन एरर दरा तंग्है संगेर अरा ने ख़क्खरई आरिम मेन्नर, मतलब ढेर ख़ोख़न काला लगी, हन्ने तंग्है संगेर ने ख़क्खरई आरिम मेन्नर कि नीन अक्कुन काला लगदी एन्ने बअर की। एन्देरगे नीन इवंदा देरी नना लगदी। बानर संगेर नीन एन्देरगे इवंदा देरी नना लगदी। लकड़ा मल खिसारो का, एन्ने बअर की नीन एन्देरगे बग्गे देरी नना लगदी, लकड़ा मल खिसारो का, एन्ने बअर की। ख़ने आद आनी, ख़ने आद आनी यानी ख़ने आद बई, लकड़ा एंगन एन्देर ननो, लकड़ा एंगन एन्देर ननो। एंगन मल इल्ची एन्देर, एन्ने बअर की बई तंग्है संगेर गुसन, लकड़ा एंगन एन्देर ननो, एंगन मल इल्ची एन्देर। ई लेखा एका बग्गे बेड़ा कट्टिया, ई लेखा एका बग्गे, मतलब ढेर समय तक समय कट्टिया केरा, ढेर समय कट्टिया केरा। बीड़ी हूँ मुलखा काला हेलरा, इतरा लकड़ा कूल कीड़न ती छटपटरा हेलरा। बीड़ी हूँ पुत्ता काला हेलरकी रहचा, इतरा लकड़ा एन्देर मंजा केरा, कूल कीड़ा ती एकदम छटपटरा केरा। इन्ना नेकदा जा किंको हूँ मल बरचा एन्ने बअर की। अदिन धीरा बाना शुरू नंजा, अदिन धीरा बाना शुरू नंजा, मतलब बल्कि इन्ने एका किंको बरई एन्ने बअर की धीरा बाना शुरू नंजा। खीस तरु अप्पे ती बाहरी मना लगिया। खीस तरु लकड़ा गे समझ नू मा बरआ लगिया एन्देर ननो एन्देर मला। लम्भा खेरहा रसे रसे लकड़ा गुसन अंड़सिया, यानी लम्भा खेरहा धीरे धीरे लकड़ा गुसन केरा। लकड़ा अदिन केबा हेलरा, ख़ने आद तिंगिया कि एंग्है जिया जोक दव मल्ला। लकड़ा अदिन हनी खेरहन केबा हेलरा, हनी लकड़ा तिंगिया, हनी खेरहा बाचा कि एंग्है जिया जोक दव मल्ला, मतलब एन्दरा हूँ दव मल्ला। डहरेन ओन्टा दोसरा लकड़ा छेकचा दरा पिटा बिद्दिया, ख़ने एन भोंकन दरा निंगुसन बरचअन। एन्ने बअर की बआ लगी। एंगन रस्ता नू ओन्टा और लकड़ा झकझकी रहचा दरा एंगन मोख़ा बिद्दलिया, एन अदिन एकासे अदी ती बछरकन दरा निंगुसन भोंगर की बरचकन। एन्ने बअर की ई लकड़न बआ लगी। आ लकड़ा बआ लगिया, एनिम लकड़ा बेलन तलदन, एकासे बओन देरी का मंजा। एन्ने बअर की बआ लगी, बआ लगी कि आ लकड़ा बआ लिया, यानी डहरिन पेठार की चार लकड़ा बआ लिया कि एनिम ई जंगल ता बेल हकदन। एन्ने बअर की बआ लगिया। दकिन अदी तिम एकासेम छुटरा की बरचकन, ख़ने देरी मंजा। एन्ने बअर की ई हन्नी खेरहद हन्नी गुसन तेंगा लगी। हन्नी ई लकड़ा गुसन। मुन्द एरदत। इतरा लकड़ा कुल कीड़ा अरा खींच तुरु पगलर लेखे मंजा केरा। लकड़ा हूँ एकदम कुल कीड़ा और पगला जैसन मंजा केरकी रहचा। ख़ने लकड़ा बाचा, गुचा एदआ, एंग्है राजी नू एका बेलस बरचकस रअदस। आद खेरहा गही ख़ोख़ा भोंगनुम केरा, ख़ने लम्भा अदिन इन्द्रा गुसन ओच्चा दरा ख़ेख़ेल हुम्बआ ननर एदचा। मतलब अदिन ख़ने ईद एकदम लकड़त पूरा गोसालकी रहचा, गोसा केरा लहलुहान मना लगिया। ख़ने ईद हन्नी खेरहद होच्चा तूसा गुसन, दकी तूसा गुसन हन्नी एदचा। लकड़ा गही एक कुबी नू एथरा, लकड़त केरा दकी हुलकाचा, तो इदी गही हन्नी, इदी गही एक रहचा सत कुबी नू एथरा, यानी कुबी नू मने कुआँ नू एथरा। आद अदिन पिटा खतरी कुबी नू झगुड़ दिना डेगचा चिच्चा। कुबी अगम गड्डी रहचा, से ले उरखा पोल्ला दरा अइय्यम केच्चा केरा। तो ख़ने अदिन नंजा लकड़त केरा दकी ईरिया कुबी नू एकदम हुलकार की ख़ने ईरिया का और ओन्टा लकड़ा रई। तो गुस्सा के हुआं एन्दरा हूँ आलर गही या एन्दराम गही भी काम मा ननी। आद ईरिया की बा ई लकड़त हकी, ईरियर की गुस्सा कर एकदम चभाड़ के डेगचा चिच्चा, फिर डेगचा चिच्चा ख़ने गा अद गा एक रहचा अदी, तो एक रहचा बस असन कुआँ गड्डी भी रहचा, अदी चड्डे उरखा पोल्ला और असन नू हन्नी केच्चा केरा, जियन मंजा केरा। आलर गे खेरहा लम्भा लेखा होशियार चतुर मन्ना रई। लकड़ा लेखा बोका अरा अहंकार मल मन्ना चाही। तो ई खीरी करे नमा गे एन्दरा गे सीखा करी, आलर गे खेरहा लेखा दिम चतुर अरा होशियार मन्ना रई। लकड़ा लेखा बोका अरा अहंकार मल मन्ना चाही। तो ई खीरी नमा गे इदिम सीखा करी। तो नाम अक्कुन हनी लकड़ा अरा खेरहा गे खीरी ईरकत, ई खीरिन गे एना एंगा लग्गी कि नाम अपना आयंग बंकर हने अबड़र करे मेंजका रअदत सन्नी बेड़ा नू। तो निकी मेंजका रअदर, नेने मेंजका रअदर, अबड़र कमेंट नना की तेंगके कि एन मेंजका रहचकन, या तो ई कहानीन एन अख़आ लक्कन अंगन आयो बबर तिंकर चर एकाद बार। तो अदिन भी तेंगके कमेंट नू नेने अख़आ लक्कर, और फिर बल्ला लक्कर ले कोई बात मा, अक्कुन गे एन तिंकन दिम चिकन, और खीरी एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके जलूर, और लाइक ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, और बोन की चाँड़े चाँड़े आलर जल्दी जुटरआ, होले नाम लाइव क्लास ई सब खीरी गुट्ठिन, या तो एन्दराम भी नाम लाइव क्लास नन्ना ओरे ननोन। तो होरमारिन इन्ना दव माख़ा, आसा नन्दन होरमर कोड़ेम रअदर होते, वीडियो एरा गे धइन बखदन।